श्री स्वामी समर्थ। श्री गुरुदेव दत्त। ओम नमः शिवाय। श्रावण महिना सुरू झाला आहे, तर आपण या महिन्यामध्ये महादेवाची पूजा केली जाते। चला तर मग एक मंत्र श्रवण करूया। हा मंत्र महामृत्युंजय मंत्र आहे। या मंत्राची लहरी एक दिव्य कवच निर्माण करते, जे अशुभ शक्ती, रोग, अपघात आणि मृत्यूंच्या आशंकांपासून संरक्षण करते। अत्यंत प्राचीन आणि शक्तिशाली बीज मंत्र आहे, ज्याला मृत्यूप्रती विजय मिळवण्याचं सौंदर्य व आध्यात्मिक गूढ सामर्थ्य आहे। हा मंत्र जपल्याने तणाव, उच्च रक्तदाब आणि चिंता कमी होतात। याशिवाय नियमित जपामुळे मानसिक स्पष्टता, एकाग्रता आणि भावनावर नियंत्रण चांगले होते। मृत्युमोक्षे या शब्दातले भयमुक्तता दाखवते। जपाने यातून एक संरक्षण कवच तयार होते, ज्यामुळे आयुष्याच्या कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची भीती कमी होते। मंत्र जपल्यामुळे शरीर आणि मनाच्या आरोग्याची वाढ होते। दीर्घायुष्य, आर्थिक समृद्धी, मानसिक संतुलन आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळते। हे मृत्यूवरील महान विजय देऊन आयुष्यातील दोष दूर करण्यास मदत करते। अनेक साधकांनी अनुभवले आहे की मंत्राचा जप केल्यानंतर अंतःकरणाला एक मानसिक संतुलन आणि दिव्य ऊर्जा प्राप्त होते। महामृत्युंजय केवळ एक मंत्र नाही, तर एक संपूर्ण जीवन दृष्टिकोन आहे, जो आपल्या भयापासून मुक्तता, मानसिक स्थैर्य, आरोग्य, आध्यात्मिक विकास आणि मोक्षापर्यंतची वाट दाखवते। नियमितता, निष्ठा, स्पष्ट भावना आणि योग्य लयीने जप करून हा मंत्र मनाला मार्मिक स्पर्श करतो, आत्म्याचे गुप्त दार उघडतो। या मंत्राची अनुभूती आलेली एक कथा आपण श्रवण करूयात। ऋषी मृकुंडू व मरुंदिती यांनी खूप वर्ष तप केले, पण संतती नव्हती। मग भगवान शिवांनी त्यांना दोन पर्याय दिले, बुद्धिमान पण कमी आयुष्याचा मुलगा किंवा दीर्घायुष्य पण मूर्ख मुलगा। ते लहान पण हुशार मुलगा निवडून मार्कंडेय ऋषींचा जन्म झाला, पण देवतांनी त्याला फक्त 16 वर्षाचे आयुष्य दिले। मार्कंडेय लहानपणापासूनच परमभक्त होता। त्याने आपल्या सूक्ष्म आयुष्यात अधिक वेळ लाभावा म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली। त्यानंतर ब्रह्मा यांनी त्यांना महामृत्युंजय मंत्र शिकवला, ज्यामुळे मृत्यूच्या बांधणीतून मुक्तता मिळेल अशी आशा दिली। जसा त्यांच्या 16व्या वर्षाचा दिवस जवळ येऊन पोहोचला, तसेच यमदेव त्यांचा जीव घेण्यासाठी आले। मार्कंडेयाने शिवलिंगाला घट्ट धरून महामृत्युंजय मंत्र जपला। यमदेवाच्या दूतांनी त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, पण मंत्राच्या तीव्र ऊर्जा स्थितीने त्यांना अडवले। त्यामुळे यमदेव स्वतः आले। यमदेवाने पाश टाकला आणि तो पाश शिवलिंगाला स्पर्श झाला। तत्क्षण भयंकर रूप घेऊन कालांतक शिव म्हणजे काल आणि मृत्यूंचे सहारक प्रकट झाले। शिवाने यमदेवाचा वध केला आणि मार्कंडेयाचे प्राण वाचवले। देव म्हणाले की मार्कंडेय सदैव 16 वर्षाचे राहतील। हे करून मृत्यूच्या भयाचा वाद संपला आणि तो चिरंजीवी म्हणजेच अमर बनला। मार्कंडेयाने आपल्या कमी आयुष्याच्या ठरावाला, भीतीला व मर्यादांना डोकावून न पाहता पूर्ण श्रद्धा, मन आणि हृदयाने महामृत्युंजय मंत्राचा जप केला। त्यामुळे भक्ती ही मृत्यूवरही विजय मिळवू शकते, हे सिद्ध झाले। भक्तीचं सामर्थ्य अकल्पनीय असते। आत्मिक अडचणी, भीती आणि मृत्यूच्या सावटातही भगवान शिवाच्या कृपेचा आश्रय घेऊन आपल्याला आत्मिक आश्रय आणि आत्मविश्वास मिळतो। भक्त जेव्हा पूर्ण समर्पणाने ईश्वराच्या विशेषज्ञतेवर विश्वास ठेवतो, तेव्हा त्याला निर्भयता आणि मानसिक स्थैर्य प्राप्त होते। मार्कंडेयाची कथा सांगते की भक्ती आणि साधना, मंत्र जप, तप, ध्यान आयुष्यातील सर्वात शक्तिशाली अस्त्रे आहेत। हे फक्त धार्मिक क्रियाकल्प नाही आहेत, हे आध्यात्मिक अचूकता आणि अंतर्मनातील बल निर्माण करण्याचे मार्ग आहेत। जो मनापासून भक्ती करतो, साधनापुढे समर्पित असतो, त्याला मृत्यूने घेरले तरी त्याचे प्राण कोणी घेऊ शकत नाही। ही कथा भीती नव्हे, श्रद्धा वाढवण्याचं, मर्यादा नाही, साधनेचं महत्त्व आणि आध्यात्मिक जागृतीचा संदेश देऊन आपल्याला समृद्ध करतात। चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया। तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि शेजारीच असलेले बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचतील। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना
मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना
मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना
मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता। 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 ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमुक्षीयमामृता।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। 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 ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्युमोक्षीयमामृता।